शुक्लाम्बरधरं विष्णु शशिवर्णं चतुर्भुजम् प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशादये गजमुखने गणपतिये निनगे वन्तने ¡Viva! ಮಾಡಿ ಹರಸು ಎಂದು ನಿನ್ನ ಸನ್ನಿಧಾನದಿ ತಲೆ ಬಾಧಿ ಕೈಯ ಮುಗಿದು ಬೇಡುವ ಭಕ್ತರಿಗೆ ನೀ ದಯಾ ಸಿಂಧು ಗಜಮುಖನೆ ಗಣಪತಿಯೇ ನಿನಗೆ ಬಂದನೆ ನಂಬಿದವ ಪರದ ಸಾಧನಕ್ಕೆ ನೀ ಕಾರಣ ನಿನ್ನಲುಮೆ ನೋಟದ ಒಂದು ಹೊನ್ನ ಕಿರಣ ನೀಡಿದರೆ ಸಾಕಯ್ಯ ಜನ್ಮ ಪಾವನ ಗಜಮುಖನೆ ಗಣಪತಿಯೇ ನಿನಗೆ ವಂದನೆ ಪಂಕದಲ್ಲಿ ಪದುಮಯನಿಸು ಎನ್ನ ಪಾದ ಸೇವೆ ಒಂದೇ ಧರ್ಮ ಸಾಧನಾ ಗಜಮುಖನೆ ಗಣಪತಿಯೇ ನಿನಗೆ ವಂದನೆ ನಂಬಿದವ ्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः नमस्ते रुद्रायरूपाय करिरूपाय ते विश्वरूपस्वरूपाय नमस्ते ब्रह्मचारणे भक्तप्रियाय देवाय नमस्तु विनायक लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकप्रिय ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपं श्रवस्तमम् ज्येष्ठराजम् ब्रह्मणाम् ब्रह्मणस्पतानः शृण्वन्ूतिभिः सीदसाधनम् ॐ महागणाधिपतये नम वक्रतुण्डमहाकायकोटिसूयसमप्रभ निर्विघ्नम् कुरु मे देव सर्वकारेषु सर्वदा त्वां विघ्नशत्रुदल्नेति च सुन्दरेति भक्तप्रियेति सुप्रदेति फलप्रदेति विद्याप्रत्यकारेति चैस्तुवन्ति तेभ्यो गणेशमर्दुभवनित्यमेव गणेशपूजने कर्म यन्युन्मधिकम् कृतं तेन सर्वेण सर्वात्मा प्रसन्नस्तु सदा मम विष्णु शशिवर चतुर्भुज प्रसन्न व्याण वशाता अगजानन पद्मा गजाननमर्षम अनेकदंत तम भक्ता उपासमें गजाननं भूतगणादिसेवितं कपित्तजमु फलसारा भक्षितम् मासुतं शोकविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वरापादपङ्कजम् ॐ श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम गणानां गणपतिं भवामहे मम कभिन, श्रवस्तम आराहि श्रुतिभि सीदम् ॐ भद्रं कर्मेभि श्रुणनुया देवाः भद्रं पश्येमाक्षवीर्य च प्राः स्थिरैरङ्गै स्तुष्टं सस्तनोभिः यस्येम् देव हि त्वं यदायुः नैन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नाः कोषा विश्ववेदाः स्वस्ति निष्ठाक्षाष्टः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु शान्तिः शान्तिः शान्ति त्वमेव केवलं कर्तायसि त्वमेव केवलं कर्तायसि त्वमेव केवलं कर्तायसि त्वमेव सर्वं खलिगं दद्मासि त्वं साक्षादात्मसि नित्यम्

കഥയ ധരണികൗരമ്മ ധരണിയു തേ നന്നു അതരീ ബു ഈ ധരണിയ സ്നാന മുിയ പരശിവനെ ബന്ധുവിടനു തനുവാന തലയ പടതു ഗൗരമ്മ ¡Vendría! ತಂದು ಮಗನಿಗೆ ಇರಿಸಿ ಗಜಮುಖ ಚಮುಖ ಎಂದನು ತನುವಿನ ತನಯ ಶಶಿಯ ಶಪಿಸಿದ ಕಥೆಯ ಹೇಳೆ ಗೌರಮ್ಮ ಭಾಗ್ರಪದ ಶುಕ್ಲ ಚೌತಿಯಲ್ಲಿ ಲೋಕದ ಪೂಜೆ ಸ್ವೀಕರಿಸಿ ರಾಜ ಹೂಟೆ ಹೋಳಾದೀ ಲಟ್ಟು ಕಡುಬು ಹೂರ ಬಂತು ಹಿಂಡು ಹಿಂದಾಗಿ ತೂಗಿದ ಮತ್ತೆ ಎಲ್ಲವನು ಶೂಟೆಗೆ ಹಾವು ಕಟ್ಟಿದನು ಈ ಚಿತ್ರವ ನೋಡಿ ಚಂದ್ರನು ನಗಲು ಕೃಷನ ಶಾಪವಾಗ್ಯೂಟ ಚೌತಿಯ ದಿವಸ ಚಂದ್ರನ ನೋಡೆ ಯಾರಿಗೂ ತಪ್ಪದು ಅಪವಾದ ಸಂಕಷ್ಟ ಹರ ಗಣಪತಿಯನ್ನು ನೆನೆದರೆ ನಿಂದೆ ಪರಿಹಾರ ಹಿರಿಯರು ಮೇಲೆ ಇತ್ತಾಗ ಕಿರಿಯರು ಜಾರಿ ಬಿತ್ತಾಗ ಗಹಗಿಸಿ ನಗುವ ರೀತಿಯ ಬಿಡು